जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे भाई, अपन राम राम, आप मन के स्वागत है मोर नया व्लॉग मा। त संगवारी हो, बिक्कट दिन बाद व्लॉग आत, तेकर बर थोकनी माफ कर दो यार। लगभग बिक्कट दिन हो गए, 5, 6, 7, 8, 9 महीना इसने हो कुछ हो गया हवय। तो आज व्लॉग चालू करन अब से ना, थोड़ा कंटिन्यू रहिबो, मतलब व्लॉग बनाए जाबो, हफ्ता में दो तीन ठो आ जाही। अउ संगवारी हो, आज ना हमर घर का होही यार, आज हमर घर ना सेवा होही, सेवा। मोर अम्मा बुलाए हे सेवा समिति वाले मन ला, जो अपन महिला मंडली वाले नहीं है, बस उही मन। ओ का हे ती थोड़ा अभी नया घर बने हे इंदिरा आवास वाला, ओकरे थोड़ा खुशी मा चलही। अउ बाकी अभी मैं नहाए नहीं हूँ, तो अभी बाकी अभी बाड़ी में हूँ, ये दे कपड़ा उपड़ा रखे हूँ, फिर नहाहूँ, ओकर बाद ना आप मन ला दिखाहूँ ती। अभी फिलहाल का का तैयारी होए, ओला दिखा देता हूँ आप मन ला। अउ देख सकत हो अभी बारी में हूँ। अउ भाई, जब भी व्लॉग बनाता हूँ मैं बारी में रहिथों यार, का बताऊँ। तो अब व्लॉग में बने रहिहा, अभी का का तैयारी होए तेला दिखा देता हूँ आप मन ला। तो संगवारी हो, अभी ना भाई हमन चलथन अंदर साइड, दिखात हूँ आप मन ला। देख, एती हमर कोठा है पूरा, तो ना ए साइड बने हे, एती भी रिहिस पहली कोठा, तो एक रूम बस के बने हे। ए दे। अउ ना एती हो गए तैयारी, ये देख सकते हो। अभी जो भी है कान्हा वान्हा जी ला के रखे माँ, माँ सब तैयार करे हे। अउ दीदी गए हे स्कूल पढ़ाए बर। अउ देख सकते हो ये हरे रूम, अउ ना इहर बनाबो हमर स्टूडियो, जो भी एडिटिंग के काम है सब कुछ, का का इहें रहना खाना सब इहें होही अब। काय भाई मोर पर्सनल रूम है ना यार। अब यहाँ ना बस भाई पेंट करना बाकी है। अब पेंट करे बर तो कर देबो यार, तो अभी थोड़ा कमाए उमाए लगही पैसा वैसा, गरीबी स्थिति चलत हे। एती ल ना एहे करे हन हमन, छानी बनाए हन। काहे ती ना एतिक जो छत रिहिस ना पूरा लंबा, ओह ना टूट गिस हे, टूटत जात रिहिस हे, तो फिर तोड़वा के सीधा एती ल एहे करा हन इंदिरा आवास के इस त। अउ एती ला पूरा छवा दे हन। अब फिर एती बनाथे गरवा उरवा सब कुछ। तो भाई अभी मैं ना आप मन ला नहा के बाद मिलता हूँ, अउ ना एती का का होही सब ला दिखाता हूँ, ठीक है। तो संगवारी हो, अभी मैं नहा के आ चुके हूँ, मतलब फुल नहा के एकदम रेडी वेडी हो चुके हूँ। अउ ना अभी अउ का का तैयारी होए तेला दिखाता हूँ, मतलब प्रसाद उरसाद बस तो बने अभी, अउ महिला मंडली वाला मन भी आ गए हे। तो अभी आप मन ला प्रसाद दिखाता हूँ का का है। ओकर बाद ना मैं जाहूँ डिपरा पारा, ओती ना हमर बड़े अम्मा लेके आबो, ओकर बाद फिर एतिक जो चालू होही ना सेवा जो भी है, तर ओला दिखाहूँ आप मन ला। तो आप मन व्लॉग में बने रहिहा, पहले आप मन ला दिखाता हूँ प्रसाद ला। तो ये हरे हमर किचन, अउ एती बने भाई ये प्रसाद, जो कि हवे सेवई के हलवा। अउ हवे एक ठो कती हे, नहीं दिखत हे गा, ओलंते रख दे हे दाई ह। एती बाकी आरती वारती बर हरे सब। तो अभी ना मैं चलता हूँ ओ पारा साइड, बड़े अम्मा लेके आबो, ओकर बाद फिर एती के दिखाहूँ आप मन ला। त संगवारी हो भाई, एक ठो दिक्कत हो गई, का बताऊँ आप मन ला। मैं ना बड़े अम्मा लाल जात रहूँ, त ना गाड़ी में ना पेट्रोल च नहीं है, एको कन एकदम सुक्खा परे भाई, का बताऊँ। त ना अभी बड़े अम्मा आवत हे, तो हमन ला लाए बर जाए नहीं लगे। अउ एती यही भी चालू हो गए, त एती दिखाता हूँ आप मन ला। फिर अउ का कहिथे, वीडियो ला लाइक शेयर सब्सक्राइब सब कुछ कर दू। अउ बिक्कट दिन बाद चालू करे हन। अउ अभी दिखाता हूँ आप मन ला एती। तो चला चलथन फिर। ओती चलत भाई रूम मा। अभी दिखाता हूँ संगवारी आप मन ला, है ना। तो संगवारी हो, अभी चलत हे ओकर सेवा रामायण, अउ अभी ओकर पूरा 2-3 घंटा चलही, अउ कहूँ ओकर ला पूरा लूँ ना, तो वीडियो बिक्कट लंबा हो जही, त ओकर ना छोटे छोटे क्लिप डालत हूँ बीच बीच में। अउ उही देखा गा, काहे पूरा डालबो त वीडियो ह 2-3 घंटा के आराम से बन जही, अउ 2-3 घंटा के मोर डालत ले हालत खराब हो जही, अउ तुमन देखव घलो नहीं। तो ओकर क्लिप क्लिप ला डालत जाबो छोटे मोटे। अउ अभी बाकी चाय वाय बनत हे, फिर चाय वाय बटही, काबर थोड़ा ब्रेक रही। अभी ये दे बंद भी होगे, तो अभी एती ला देखात हूँ आप मन ला। हाँ, जेन ओमेर बसथे तेन मन रावण के पास में जा करके रावण ला पुकारत हे। का कहत हे? नाथ एक कपि आओ। तो संगवारी, अभी ना चार पांच भजन लगातार चले के बाद, रामायण उमायण होए के बाद अभी आरती चालू हो गए। तो अभी आरती देखात हूँ आप मन ला, आरती चलत हे ओला। तो चलो। तो संगवारी हो, अभी हो चुके हे आरती कंप्लीट। अउ मोर दाई लेगत हे अभी भोग भगवान ला लगाए बर। तो संगवारी हो भाई, अब होवत हे प्रसाद तैयार। देख सकत हो नारियल अउ सेवई हलवा जो आप मन ला देखाए रहे हो, वही सब ला दोना वोना में डाल के अब बांटही मोर दाई अउ भाभी ह। तो संगवारी का बताऊं भाई, अभी मोर पास आ चुके हैं निन्नी मैडम। कुछ बोलना चाहेंगे? मैं नहीं। नो, नो। नो, नो। ते हम तो ला जवाब। त मैं कहत रहे हूँ। का कहत रहे? वीडियो कब बनाना है? ओ दरी। कॉमेडी वाला। मोर खुद नहीं पता क्या। त संगवारी हो, ई संगवारी। आज के व्लॉग ला यही मेर खत्म करबो, ठीक है। सेवा उवा हो गे, अउ प्रसाद उरसाद सब बंट गे। ये नहीं खाए प्रसाद, एला पता च नहीं हे, अभी आत हे। मैं स्कूल गे रहूँ। त मिलबो नया व्लॉग में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो। संगवारी हो।